सुबह के ठीक 4 बजल रहे। मंदिर के घंटी भी अभी ना बाजल रहे, लेकिन एगो आदमी जाग चुकल रहले। ना अलार्म, ना मोबाइल, बस आदत आ भोला बाबा के भक्ति। हाथ में लोटा, आंख में नींद, दिल में सिर्फ एक ही नाम, जय भोलेनाथ। उ रोज नियन जल भर के मंदिर की ओर चल देले। रास्ता लंबा रहे, शरीर थाक गई रहे, बाकी मन शांत रहे। अचानक रास्ता में एगो आवाज आई, भैया तनी पानी मिली का। सामने देखले एगो बूढ़ साधु बैठल बाड़े। ओठ सुखल रहे आ आंख से थकान झलकत रहे। उ रुक गईलन। हाथ में उहे एगो लोटा रहे, उहे जल जौन शिवलिंग पर चढ़ावे के रहे। मन में आइल दे दी, दिमाग कहत रहे फिर पूजा कैसे हुई। उ चुपचाप सोचत रहले, ई जल तो शिव जी खातिर बा। फिर खुद से ही विचार कैलन, शिव जी तो सब में बानी। उ भरल लोटा जल ओ साधु के दे देहलन। साधु बाबा पानी पियलन आ मुस्कैलन। वो मुस्कान साधारण ना रहे, मुँह में शांति रहे, शक्ति रहे। साधु जी कहलन, आज तू मंदिर ना जाके भी साक्षात भगवान के जल चढ़ा देला। इतना कह के साधु आंख से ओझल हो गईले। एने उ घबराइले मंदिर पहुंचले। डराइल रहले कि आज पूजा तो ना हो पावल, लेकिन मंदिर में जाते ही देखले शिवलिंग अपने आप जल से भींजल बा, फूल चढ़ल बा, सुगंध फैलल बा। ये सब देख के उनका दिल में एक ही आवाज गूंजत रहे, भुखाइल के खियावल भी पूजा से कम नहीं खे। वो दिन उनका कुछ ना मिलल, फिर भी वो सब कुछ पा लेले। जय भोलेनाथ, हर हर महादेव।